डीजे कंचन राज नालंदा रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। अरे कोई नहीं हम बियाह के बाहर परदेश जौना के छोड़ी ले दादा कह देवे लकेश। हाँ हाँ अरे कोई नहीं हम बियाह के बाहर परदेश जौना के छोड़ी ले दादा कह देवे लकेश। इहे रखल हमारा मजबूरी बा मलाओ भी जरूरी बा मेहरियो भी जरूरी बा मलाओ भी जरूरी बा मेहरियो भी जरूरी बा। डीजे कंचन राज मिक्स बाय राजा बाबू। एगो बा घर में बा एगो बहरावा रोजो खाइले दाला भात पे अचारवा। अरे एगो बा घर में बा एगो बहरावा रोजो खाइले दाला भात पे अचारवा। एगो परोठा एगो पूरी बा मलाओ भी जरूरी बा मेहरियो भी जरूरी बा मलाओ भी जरूरी बा मेहरियो भी जरूरी बा। डीजे कंचन राज अरे दू गो खेला से भनी परेशान रे लगे निकल जाई हमार जान रे। अरे दू गो खेला से भनी परेशान रे लगे निकल जाई हमार जान रे। कि राजा बाबू से काहे दूरी बा मलाओ भी जरूरी बा मौगियो भी जरूरी बा मलाओ भी जरूरी बा मेहरियो भी जरूरी बा। अरे कोई नहीं हम बियाह के बाहर परदेश जौना के छोड़ी ले दादा कह देवे लकेश। इहे रखल हमारा मजबूरी बा मलाओ भी जरूरी बा मेहरियो भी जरूरी बा मलाओ